International Day of the World's Indigenous Peoples. 9 अगस्त का दिन पूरा दुनिया के सब आदिवासी समाज के दिवस के अपन भाषा, संस्कृति और स्वास्थ्य सन परंपरा के जतन और विकास के साथ साथ जल, जंगल, जमीन और खनिज के पारंपरिक अधिकार के लगिन जागरूक हुए कर दिवस सिके। सब मन के जय आदिवासी, जोहार। हमार चैनल में रौरे मान के स्वागत है। आज कर दिन बहुत खास दिन है के काले की हमरे विश्व मूल निवासी दिवस के वार्षिक उत्सव में शामिल हुआ थी। ये दुनिया भर के आदिवासी समुदाय का विविधता, संस्कृतियों और परंपराओं का सम्मान और सराहना कार्य का समय है। एकर से पहले कि हमें आगे बढ़ाब, रौरे मान हमारी चैनल के सब्सक्राइब नहीं करी तो सब्सक्राइब कर देवा, ताकि रौरे हमार आवे वाला ऐसने जानकारी वीडियो के मिस नहीं करबा। चला आप शुरू करत। चैप्टर 1, आदिवासी का मतलब का होएला, चला जाना। आदिवासी शब्द दुई शब्द आदि और वासी से मिल के बइन है, जेकर मतलब आदि काल से रहे वाला मूल निवासी होवेला। भारत के अगर बात करब तो लगभग 700 आदिवासी समूह और उप समूह हैं। एकर में से लगभग 80 प्राचीन आदिवासी जातियां हैं। भारत के जनसंख्या के 8.6% यानी 10 करोड़ जितना एक बड़का हिस्सा आदिवासी के हिके। चैप्टर 2, विश्व आदिवासी दिवस का इतिहास। पहली बार संयुक्त राष्ट्र महासभा के द्वारा दिसंबर 1994 में घोषित करल गेलक। 1982 में मानवाधिकार के बचाव और जतन करे के लगे संयुक्त राष्ट्र यानी United Nations of organisation के कार्यकारी दल के द्वारा एक बैठक करल जाए रहे। हमें सब रौरेमान संग आही ऐसन कही के UNO यानी संयुक्त राष्ट्र संघ 9 अगस्त 1994 के जेनेवा में दुनिया के सब देश से अवल प्रतिनिधियों के पहला अंतर्राष्ट्रीय आदिवासी दिवस महासम्मेलन के विचार करल गेलक। इस अवसर में संयुक्त राष्ट्र संघ के तत्कालीन महासचिव एंटोनियो गुटेरेस ये भी घोषणा करलक कि ये ऐतिहासिक अवसर में हमरे आदिवासी समाज का आत्मनिर्भरता, स्वशासन, पारंपरिक भूमि क्षेत्रों और प्राकृतिक संसाधन कर साथ मनक सब अधिकार के लगिन संयुक्त राष्ट्र संघ कर घोषणा के पूरा माने के जरूरी है। के यह महासभा में चर्चा के बाद दुनिया के सब देश के 9 अगस्त के आदिवासी दिवस मनाए कर निर्देश देवल गेलक। संयुक्त राष्ट्र संघ महसूस करलक कि 21वीं सदी में भी दुनिया के हर एक देश में रहे वाला आदिवासी समाज गरीबी, अशिक्षा, बेरोजगारी तथा मजदूरी जैसे समस्याओं से पीड़ित हैं। ऐसे बहुत सारे सवाल के साथ साथ आदिवासियों के मानवाधिकार के लागू करे के लगे 1982 में विश्व स्तर में UNWGEP नामक विशेष कार्यदल का गठन करल गेलक। 3 जून 1992 के ब्राजील में आयोजित विश्व पृथ्वी दिवस के अंतर्राष्ट्रीय सम्मेलन में दुनिया के आदिवासियों का स्थिति कर समीक्षा चर्चा करके एकर लगे विशेष प्रस्ताव पारित करल गेलक। फिर 1993 में UNWGEP के 11वें अधिवेशन में प्रस्तुत आदिवासी अधिकार घोषणा पत्र के मान्यता मिले से 9 अगस्त 1994 के UNO के जेनेवा महासभा में सबकर सहमति से के पूरा दुनिया के देश में लागू करे कर फैसला करल गेलक। एकर बाद से हम हर एक साल 9 अगस्त के अंतर्राष्ट्रीय मूल निवासी दिवस यानी International Day of the World Indigenous People मनाए शुरू होलक। चैप्टर 3, विश्व आदिवासी दिवस के थीम का रहे। कोविड-19 के चलते 2021 में कोई भी थीम रखल नहीं गेलक। साल 2020 कर थीम के फिर से जारी कर देवल गेलक। विश्व आदिवासी दिवस 2022 कर थीम आर्थिक और सामाजिक मामलों का विभाग रहे। पिछले साल के विषय के ध्यान में रखते हुए इस साल का थीम संरक्षण में मूल निवासी महिलाओं का भूमिका और पारंपरिक ज्ञान का प्रसारण यानी The Role of Indigenous Women in the Preservation and Transmission of Traditional Knowledge 2023 के थीम रखल गेलक। चैप्टर 4, आदिवासी दिवस कैसे मानक चाहिए। पहला, आदिवासी कलाकार सराहना करके। आदिवासी समुदाय द्वारा बनाल और जतना के रखल ढेर बगरा कला रूप कर सराहना करब। ई कला रूप में बरली, मधुबनी, भील, संताल, उरांव और गोंड कला शामिल है। दूसरा, जागरूकता बढ़ाए के। आदिवासी समुदाय के बारे में जागरूकता बढ़ाए के चाहिए। रौरे एकर बारे में ज्यादा जानकार बन के अपन दोस्त और परिवार के साथ जानकारी शेयर करके और एखन के समय में सोशल मीडिया में भी ई बारे में पोस्ट करके कार्य करब, तो ऐसे हमरे एक बहुत अच्छी तरह से एके माने परब। साथ में हमके इन्फॉर्मेशन मिली, वो इन्फॉर्मेशन के हमरे दूसरा मन से शेयर करब तो वो नॉलेज में बदल जाए। तीसरा, आदिवासी साहित्य के पढ़ब। आदिवासी समुदाय द्वारा बनाल और मौखिक परंपराओं के माध्यम से कायम साहित्य के कुछ किताब पढ़ा। एकर से रौरे के आदिवासी जीवन और साहित्य के बारे में बहुत अच्छा अच्छा जानकारी मिली और। वो जानकारी के हमरे इकट्ठा करके हमरे अपन जो नेक्स्ट जनरेशन जो आवाए, ओमान तक हमें शेयर करब। चैप्टर 5, आदिवासी दिवस का ले जरूरी है के। चला आप जनाब, एखान के समय में आदिवासी दिवस का ले जरूरी है के। पहला, कला और संस्कृति। आदिवासी समुदाय के पास परंपरा, संस्कृति और पुरखा कर अमूल्य खजाना है, जेके नजरअंदाज करे मुश्किल है के। इके बचा के रखे जरूरी है के जो इके बनाए वाला पुरखा मन के बारे में खुद के और अधिक शिक्षित करा। जब हमारे शिक्षित हुआ तो हमारा अपन भाई बहन मन के बताए पड़ा। दूसरा, प्रकृति के बचाए सीखे। आदिवासी मन भारतीय उपमहाद्वीप कर बहुत सारी संस्कृति में योगदान दे हैं। कृषि के साथ साथ जीव जंतु और प्रकृति के बचाए भी जरूरी है के इस सब बारे हमरे के जागरूक हुए जरूरी है के। तीसरा, हर एक कोई सामान के साथ जिए कर हकदार है के। आदिवासी दुनिया के मूल निवासी है के, लेकिन एखान भी आदिवासी ऊपरे अत्याचार, छुआछूत लगा है। सरकारी मदद के बाद भी उकर में से कतनो गरीबी से बाहर निकले नहीं पाई रहे और एकर लगिन उमनक पासे इस समस्या से निकले लगिन कोई संसाधन भी न है। विश्व मूल निवासी दिवस अवसर में सांस्कृतिक विविधता के अपनाए कर ई यात्रा में शामिल हुए लगिन रौरेमान के धन्यवाद। आवा सब मिलके दुनिया भर में आदिवासी समुदाय के ज्ञान और विरासत के सीखे, समर्थन और सम्मान करे जारी रखा। जागरूकता बढ़े के लगिन ई वीडियो के दूसरा मन से शेयर करे ना भूलाबा।